नमस्कार। आज मैं तुम उनको ये बताऊँ कि जैसी आमतौर पे ये धारणा है कि स्त्री प्रजाति जो है वो बहुत नाजुक है, कोमल है, जल्दी दोहरा कई में आ जाए, पर जतु दृढ़ता और संकल्प शक्ति की जो एक पराकाष्ठा तक जो उसको अनुपालन करने की जो क्षमता है वो कोयल सैन में बहुत ज़्यादा हैं। पर यह एक प्रस्फुटन नहीं है सकन कि लगी नंछना बटी जो जज ढंगल पालन पोषण है सकूँ, वो पालन पोषण प्रभाव तो गहर पड़ू कि वो चाहते हुए ले अपन वो दृढ़ता दिखाई नहीं सकें। ऐसे मैं एक तुमन का एक कहानी बताऊँ। आजकल मका तुम सब लोगन का अंदर के बात करना, कहानी सुनना मन करना, कात खुणो, तो उमें मैं एक कहानी तुमन के बताऊँ चाह कि एक गौछी, गाँव के नाम दे के मतलब ने पर सच्ची बात छो, एक जीवंती नामे एक शैन छी हमार कुमाऊनी में। और वो जब बहुत नानी छी तब भी जैसे कि पुराने ज़माने में हो छी ब्याह कर बेर आएगी और ब्याह कर बेर एबेर उका यो मालूम पड़ गो कुछ सालन में कि यो घर में घरों के महत्व छु, यो घरा के रिवाज छन और हमार कतु जमीन छु के छु सब चीज़ हमार गाँव में को छन को हमार के लागनी सब फील पत्त कर और सब अंदर भी बहुत भल बड़े बेधरा फील। तो भी और वहाँ पर जमीन देके बहुत लगाव छी। तो भी एक दुल्हा का कहते कुनेर ले भाई जंगलात में नौकरी कर छी पछा रिटायर हुए रह गया है, उन्होंने कहो अगर तू कुछ है तो हल्द्वानी में हम मकान बड़े ले लूँ वारून, किंतु वील को नहीं हमारी वो पुरख ने था अच्छो मैं नहीं छोड़ना, हम मैं ये रून और ये कहीं भल पढ़ूँ। वील को देखो वो बगल शगुनी लेन हैगे और उत्खे परिल लेन हैगे वहाँ पार बखई हरुल लेन हैगे और तू ये कले कैसी रोली। तो वील को ने मैं रह जून तुम छना छा, तो गुण लगी अरे भैया हम लोग ले कदने कदने अलग हूँ ले सही, भगवान उनका अलग कर ले सही, तब तू कैसी रोली नानतिन ले सब बहरे नौकर चाकरी करण लग गई। तो ये लगी ने मेले अगर न झूलो फिर नानतिन का भलो भल गोरु घी को खवाल यांग मौ को दियलो यांग भलो भल घरो चाको पिसी पिशु मडुआ पिशु को दियोल और यांग मेर बड़ई बिल्कुल मुलायम मुलायम भला भल चूड़ को दियोल मेर बोटना आखोड़ को खाल और यो ढंगेले याग तू फल हरी तू खुबान हरी पुलम हरी वो सब ख्याल जाल मैं नानतिरन मैं अपन नानतिरन भिजूँ उनके सुखे भी भिजूँ चाहे ताज भिजूँ मैं यो थात कर नहीं भेजूँ। ऐसे कुनकुने बहुत दिन है गए और एक बार जैसे कि सब को घर हमने हूँ वीक जो दुल्हा छी अचानक एक दिन ख़त्म है गया। अब जो जीवंती छी वो ये कल रह गए, 700 और पहले ख़त्म है गो छी, नंतिन भैर नौकरी करण छी और बीच बीच में जतु भी जिठानी गिले दिरानी गिले नंती सबन हूँ कुछ न कुछ पुंदूर पाड़े बेर भिजाते रोने बे जब तो इतु ताकत धरनेर भय कि यो सब बड़े सकूँ। तो अचानक कि भौ कि उका खबर लगी कि भी जो चोल विद्याधर छु उ उणो विद्याधर भी चलो नाम छी उ उणो, तो बहुत खुश है वील अपन पूर घरो सब न जो एक सबने भल कमरे छी उ कमरे को तैयार करो साफ सफाई करी उनमें चद्दर बिछाई वील को कि मालूम नंतिन लिबे रुणो पर इतु बात पत्त नहीं है सके का वील विद्याधर ये तो पता चलो कि विद्याधर उणो। तो वील कहो कि चलो भैया भल छु यो कुछ दिन हम मगले भल लागल we के हाथ में नंतिन फिर और पुंतुर बड़े बेर तैयार कर ली बिल पुंतुर ले बल्कि जो सुख सामान छी बड़े बेर तैयार कर ली कि भोल विद्याधर उणो कुछ दिन रोल फिर और जे कॉल और बड़े दियूँ और भी पसंद जो नंछना वो मालूम छी के भल मान छी वो सब पकई बे बिल तैयारी करी भी है तुरंत बड़ो कभी। तो वील सोचो कि अल्ले तक नहीं आए पार चाहिए बे डाना जाने कोई मली बटी को के लेकिन मली सड़क बे और तली उतल के हूँ धार भय धार बटे तल के एबेर फिर पगडंडी होते हुए थोड़ी सी ऊंची जाग में एक तीन मवासनों के एक बाखेब है उनमें एक कुणो घर उन्ना रुपये। तो मलिए चाहिए भरा तब्बाण उठ गए से नए धोए दी जगह पूजा पाती करी सब तैयारी करके बैठ गए। कोई आया नहीं बिल्कुल। यो तो दोहर बसो टाइम लेन हैगो द्वि बस हुनेर भाई वीक बिल्कुल पता नहीं के बाद में है सगुन ते बस का देर है थे ऐसा सोचने लग रहे हो। तो वील के करो कि तब थोड़ी देर में भी देखो घड़क के चाह रहे एक ठुल्ली गाड़ी we तलके तक रहे छी वील तो दुहर बाट बटी तलके हुसर बाट छी वहाँ ठाड़ है रे है थोड़ी घर है दूर। वील को चलो यो अपन गाड़ी में रहल तो वील को हाय तू ये कहले अच्छा विद्या और तेर सामान कहाँ छु के नहीं कहे वील को और बता के खा ले मैं तो जल्दी से तो हूँ आदो चाह बढ़ूँ हल्क हल्क ठंड ले है ही गो शुरू। तो वील को नहीं हमें गेस्ट हाउस में ठहर रही हूँ और मैं सब खे पी रह रही हूँ मका केक खाने की जरूरत ना बस यो हमारे दगे छन हमारे दगे हरी यो जरा घर और हमार पुर जमीन हमीन दिखण चाणी। मैं को कौन लगी हाय भीतर आओ चाह पियो भी देखने रहे या यहाँ तो देखण लगे इस किस्म की यहाँ पर भैरा मैसन का यो जाग दिखण चाण लगे आप ही देखनी पछा थोड़ा देर तो इनको नहीं तो टाइम ना हमारे पास यो जमीन करनी और पूजा को हिसाब किताब दिखण रही इनको कैसे हिसाब किताब बिल्कुल हाय यो तू ऋण चाली हम दगे रहे और नंतर यो पूर्व में बिचणी यो एक भैरा मैसन यो बहुत ठुल यहाँ पर गेस्ट हाउस बनू चाणी रिजॉर्ट बनू चाणी। इल्ले जो नदी बहन जो गाड़ बगे उका देखबे उनके बहुत भल लागो। मैं फोटो देखे राखी अपन घरा हम सबने भाई बहनी ने एक राय करबे बेचौकरण कर रखो बस अब तेरो सैन है जरूरत छु यो इल्ले तू सैन कर दिए मतलब साइन कर दिए और फिर हमार हैजाल और तू तू एक ऋणों एक कुठार धर दूँ अगर तू ऋण चाली तो हम यार गेले ऐसे छे। वीक सार जतु उत्साह छी ममता छी प्यार छी एकदम सफा चट वील के नहीं कहे सिद्ध गोठाक भीतर गे अपने तण बड़े और दाथुल गाड़बेर कौन लगी एक कदम ले अगिल अगल अगिल बढ़ायो तो मैं तुमन को मार दूँ। इजा तू मका मार ली तू तू भल मानछे मका होय होय जो मेर जमीनों सौद करल उको मैं जीवन नहीं रोण दूँ जब तक मैं जीवन छू पछा तुम जे करला न मैं साइन करने वाल छू न मैं कहीं यहाँ खुद टकण दूँ आला तो हमारे परिवार जन आल और मैं कहीं बेचो नहीं कर मैं बेच नहीं सकनी ये का मैं इतु दिन बटी अपने पहरे रखो या इतु मैं यहाँ हरियाली कर रखी इतु मैं रत्ते बाण बटी मेहनत करनू यह कह लीजिए करनू कि कोई भैरव मैं सबेरे का बेच लियो या सौद कर दियो मैं यो मेर मैं छू मैं अपन इच नहीं बेचती हूँ। अगर तू एक कदम ले अगिल बढ़ायो तो तेरे दगड़ू और तू मैं क्या देते नहीं डरनी तू बंदूक ले लिबेर आले तब ले डरनी यो छु दाथुल यो छु बड़याट और मैं अल्लाह ख़त्म कर दूँ तो का वो चाहिए रोगो और सचमुच वो लिबेर उन्हें पछिल पड़ गए तो जो वीक दगड़ में रोची वो तो डर गो बिल्कुल आज तो चलो भाई यार चलो विद्याधर नहीं चल कम बन पा रहा काम बाद में बुढ़िया को बस में करेंगे। भी कान में ये बात सुन गए इनको कैसे करोगे बुढ़िया को बस में बुढ़िया इतनी आसान नहीं है बस में करने वाली मैं अपनी माँ का सौदा नहीं होने दूंगी जब तक मैं जिंदा हूँ मेरे मरने के बाद जो होगा देखा जाएगा। ये तो वील ऐसे हिंदी में बला अटकते अटकते और पर मैं जो एक सांस फूलना छी वीक जो एक जोश छी जो एक वीक दुख छी व्यथा छी वो देखण लगे छी। तो यो कौन कि हमार पहाड़क श्रेणी में अपन संकल्प शक्ति ना कमजोर छु यो छु ना वील दिखे दे कि उ कोई जो तू ममता कर सके उन्होंने हर तिथि त्यार में पुत्र भी जा सके सामान्य ज्ञान वो हत्या ले कर सके अगर वो एक जमीन पर कह गलत नज़र पड़ी। यो ही बात में कौन चाह और यो सच्ची घटना छु कांक छु यो बताऊँ जरूरत ना पर यो गौं गौं ने कहानी छु कमई साहस हूँ दिखुणो कमे नहीं हूँ पर साह भीतरे भीतर व्यथा तो छु। नमस्कार बस इतना कौन छु मैं।